देह पाई निश्वास जतिकी प्रयोजन भक्ति पाई विश्वास सेतिकी दरकार हे कथा शास्त्र रे लेखा अछि आजीवन से विश्वास को नहीं भरोसा करिछि मो प्रभु नारायण को प्रति किंतु बढ़ी जाए दिनो दिन दुख भार मोर कहीं ठाकुरे कहीं मते दुख परे दुख दे चली किते सही भी दुख सहीबाकू मो पाखरे धैर्य नहीं ठाकुरे हे ठाकुरे तुम्हें कौन सतरे अच्छ ठाकुरे जदि अच्छ थरुटे मते दर्शन दियो ठाकुरे थरुटे मते दर्शन दियो मुक्ति कराए दरिद्र जीवन नारायण नारायण श्रीमन नारायण भक्त श्रीवत्स किए तुम्हें बाबा मो देवर्षि नारद वश्य भगवान करो श्रेष्ठ भक्त देवर्षि मोर प्रणाम ग्रहण करंतु देवर्षि मोर प्रणाम ग्रहण करंतु स्वस्ति स्वस्ति हे श्रीवत्स कामना तोहर पूर्ण हो जाऊ तोहर ऐश्वर्यर गंता घर उठा उठ वश्य देवर्षि तुम्हें सत्य कह देवर्षि मो कथा कौन मो प्रभुंकर मने नहीं कहीं बढ़ी जाए दिनो दिनो दुख बार मोर कहीं न शुणती मोहरी डाक कहीं देवर्षि कहीं श्रीवत्स देवर्षि से कहार नुहंती श्रीवत्स देवर्षि तांको कहा प्रति हेले नहीं स्नेह ममता वृद्धाटरे धरी तांको नाम पाउछ दुख जंत्रणा तुम्हें परी कौन कह देवर्षि हाँ श्रीवत्स तुम्हें कौन मोर दृढ़ विश्वास पर कुठारघात कर देवर्षि से पर हेउछंती समस्तंकर दिन जनक बंधु दीन बंधु ठीक से मानक श्रीवत्स केउ मानकर देवर्षि श्रीवत्स देवर्षि दुख साही साही जिए हुए पाथरा रे तंकर अटंती से ही विश्व ठाकुर दुख सही साही जिए हुए पाथरा रे तंकर अटंती से ही विश्व ठाकुर दुख कसटी रे जिए दुख कसटी रे जिए से भक्त प्रदार तंकर अटंती से ही विश्व ठाकुर रे तंकर अटंती से ही विश्व ठाकुर
ତାକୁ ସହି ଆନନ୍ଦ ପାଏ। କାୟ ମନ ବାକ୍ୟ ଯିଏ ସମର୍ପି ଦିଏ ରେ, ଯେତେ ଦୁଃଖ ତାକୁ ସହି ଆନନ୍ଦ ପାଏ। ଆରତି ଦିଆଇ ତାକୁ ମୁକ୍ତି ସାରରେ, ମୋର ଅଟନ୍ତି ସେହି ବିଶ୍ୱ ଠାକୁରରେ, ତାଙ୍କର ଅଟନ୍ତି ସେହି ବିଶ୍ୱ ଠାକୁର। ବିପଦେ ନ ହେବ କାତର, ଦେବର୍ଷି ସମ୍ପଦେ ନ କହେ ଚାତର, ଆହୁରି ତୁମକୁ ଦେବ ଦୁଃଖ ମରଣ ଯନ୍ତ୍ରଣା, ଭୋଗିବାକୁ ନିଜକୁ ପ୍ରସ୍ତୁତ କର ଶ୍ରୀବତ୍ସ। ଦେବର୍ଷି ମୃଢ଼ତରେ ନଚେତ ଦୃଢ଼ତରେ, ନାରାୟଣ ନାରାୟଣ। ଦେବର୍ଷି ତୁମେ ଠିକ କହିଛ ଦେବର୍ଷି, ସବୁ କଷଣ ମଥା ପତି ସହିବି, ଅଭିମାନ କରିବିନି ପ୍ରଭୁଙ୍କୁ ମୋହର, ନିଶ୍ଚୟ ନିଶ୍ଚୟ ପାଇବି ମୋ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦର୍ଶନ। ହଁ ହଁ ମୋ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦର୍ଶନ। ତୁ ନିର୍বোধ ମୋହର ସମ୍ମୁଖେ ଉଚ୍ଚାରଣ କରୁଛୁ ସେ ପାପିଷ୍ଟ ନାରାୟଣ ନାମ। ଆଉ କେହି ନୁହେଁ ମଣିମା, ଇଏ ହଉଛି ସେ ନିର୍বোধ ଶିବସ୍ୟ ବ୍ରାହ୍ମଣ, ଯିଏ ଦିନେ ଆପଣଙ୍କୁ କୁହୁଳେଇ ଥିଲା ମଣିମା। ଜମା ଛାଡ଼ନ୍ତୁନି, ଆଜି ସୁବିଧା ପଡ଼ିଛି, ବଧ କରିଦିଅନ୍ତୁ ନିର୍বোଧ। ନିର୍বোଧ ଶିବ ବ୍ରାହ୍ମଣ ସମରକୁ ଯିବା ପଥେ ଧରୁ ସେହି ପାପିଷ୍ଟ ନାରାୟଣ ନାମ। ପାଞ୍ଚୁଛୁ ମୋହର ଅମଙ୍ଗଳ ନା। ହେ ପପି, ତୁ ମୋ ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମ ଶୁଣିଲେ ଅମଙ୍ଗଳ କହୁଛୁ। ହେଉଛୁ ଗୋଟେ ନରକର ପପି। ଶ୍ୱଶୁର ପଟର ଏତେ ସାହସ ଶଳା କାଁ କହୁଛୁ? ନିଜେ ଜାଣିପାରୁଛୁ ବେ? ନାଇଁ ନିଜେ ଜାଣିପାରୁଛୁ। କୁହୁଳେଇ ଦେବି ଶଳାକୁ। ବଞ୍ଚିବାକୁ ଯଦି ଚାହୁଁ ତାହେଲେ ପକା ପକା ଆମ ମହାରାଜାଙ୍କର ଜୟଧ୍ୱନି ପକା। ଚୁପ୍ କର, ଚୁପ୍ କର ପପି। এইটা ହେଉଛି ଗୋଟେ ପାପି ନରକର। এইଟାର କେବେ ଜୟଧ୍ୱନି ପକାଇ ପାରିବି ନାହିଁ ମୁଁ। ନାଇଁ, କେବେ ନୁହେଁ, କେବେ ନୁହେଁ।
स्वामी तुमर कौन होइछि माने कौन पे तुमको निष्ठुर प्रहार करछन स्वामी कौन पे निष्ठुर प्रहार करछन शुभ्रा ମୁଁ ଶୋଇପାରୁନି ପାପୀଙ୍କ କୋଷଣ କିନ୍ତୁ କାହିଁକି ସ୍ୱାମୀ କାହିଁକି ଆମର ଦେଇଛନ୍ତି ତମକୁ ନିଷ୍ଠୁର କୋଷଣ এই তো মরিବାକୁ বাধ্য করেছি বাধ্য କାହିଁକି ତୁମେ ମାନେ ମାରିଦେବ ଆଚ୍ଛା କର ଅପରାଧ ମୋ ସ୍ୱାମୀ କର ତୁମେ ମାନେ ହେଉଛ ଗୋଟାଏ ଗୋଟାଏ ପାପୀ ଦାନ ମୁଁ ତୁମକୁ ଅଭିଶାପ ଦେଉଛି ତୁମେ ଦାନବ ମାନେ ଅଳ୍ପ ଦିନ ହୋଇଯିବ କାହିଁକି ଛୁଆଟାକୁ ନେଇ ଆସିଲୁ ଏ ପାପୀଙ୍କ ନିକଟେ ଆଲୋ ତୁ ନେଇକି ପଳା ଆଲୋ ପଳେଇ ଯା ତୁ ଏମାନେ ମାରିଦେବେ ଲୋ ମାରିଦେବେ ମୋ ଛୁଆଟାକୁ ଆଲୋ ନେଇକି ପଳା ବାବୁରୁ ଦେଖୁଛନ୍ତି ନିର୍ପଥକୁ ଶିବ ବ୍ରହ୍ମଣ ହାତ ଯୋଡ଼ି ଏ ଶିଶୁ ପୁତ୍ରଟାକୁ ମତେ ଦେ ଆରେ ଦେଇ ଦେ ତୁ ପାଇବୁ ଶାନ୍ତି ସେ ପାଇବ ମୁକ୍ତି ଆରେ ଦେ ଏ ଶିବ ବ୍ରହ୍ମଣ ଆବେ ଦେ মুক্তি এ শিব ব্রহ্মণর পুত্র পাইব শান্তি মুক্তি মহারাজ মহারাজ পুত্রটাকে মতে দেই দিয়ন্তু মহারাজ ମୋ ପାଖରେ ଅଛି ସାପର ଜହର ଦେଇଦେବି ସବୁଦିନ ପାଇ ମୋତେ ତ ହାତ ଯୋଡ଼ି ନେଉଯାଉଛି ତୁ ମୋ ପୁତ୍ରକୁ ଦେଇଦେ ଅରେ ଜଣେ ନାହୁଁ କିରେ କହୁଛ ସ୍ୱରେ ଦରିଦ୍ର ହୋଇ ଅଧୀର ମିଲ ପୂଜିଲେ ପ୍ରାଣ ଦେବି ତର ଅନାହାରରେ ପାମର ବାର କହୁଛୁ ଶତ୍ରୁ ସରସ୍ୱତୀ କି ପୂଜୁଛୁ ଧନ ପାଇ ଜନ ଅଟନ୍ତି ମହାନ ଜ୍ଞାନୀ ମାନି ଏ ସଂସାରେ মহারাজা পূজয় সংসার বড় অটন্তি মহির তুই করু ধিকার আগে সরি গলা খেল তোর তুই করু ধিকার
ଜଳନ୍ଧର ଆରେ ମୋ ପୁଅଟାକୁ ଦେଇଦେ ଆରେ କାହିଁକି ଏପରି ନିଷ୍ଠୁର ହେଉଛି ନା ଜଳନ୍ଧର ଆରେ ଦେଇଦେ ମୋ ପୁଅଟାକୁ ଦେଇଦେ ଆରେ ଦେଇଦେ କୁହୁଳ ବ୍ରାହ୍ମଣଠ ବିକଳ କଣ୍ଠରେ ମଗୁଛି ଆରେ ଦେଇଦେ ନେଟ ପିଲାକୁ ନେ କାନ୍ଦୁଥିଲା ତୋତେ ଖୋଜୁଥିଲା ନେ ଯା ନେଇକି ତା ମନ ଦୁଃଖ କରନା ଯା ଧନ ଆରେ କଥା କରିଦେନ ମୁଁ ତ ପିତା ଡାକୁଛି ଧନ ଆରେ କଥା କହ ରେ ଧନ କଥା କହ তোর কিছু হবনি তোর পিতা আরে যত চিৎকার করে ডাকিলে মধ্য সে আউ কেবে উঠিব নহি সই যাইছি এ শিশু পুত্রটা তোর সই যাইছি চির নিদ্রারে মো বিশ্ব ত্রাস বিশ্ব বিজয়ী জলন্ধর ହଉ ହେଲା ଯାଉଛି ପିଲାଟା କାନ୍ଦୁଥିଲା କ୍ଷୀର ଦେଇଦବ ଖାଇବ ମୋ ପୁତ୍ରର କଥା କହୁନି କଣ ହେଲା ମୋ ପୁତ୍ରର ଆମ ପୁଅ ନା କଣ ହେଇଛି ସ୍ୱାମୀ ଆମ ପୁଅର କଣ ହେଇଛି ତୁମେ କୁହ ମରି ଯାଇଛି पगड़ी तू जते कंठ पटे चित्कार करी डाकिले जमा भी मरिनु से आउ तो कथा सुनी बनिलो चुप से आउ तो कथा सुनी बनी तुम्हें मिच्छा कहूच स्वामी तुम्हें संपूर्ण मिच्छा कहूच मो मो करी कहूच मरी जाई नहीं स्वामी मो पुओ ना जमा भी मरिनी এই দেখুন মো পুओ হসুচি কথা भी कहूची स्वामी तुमे भी चटारे कहूच मो पुओ पर मरी जाइछि मो पुओ जमा भी मरिनी नहीं स्वामी तुमे भी कहूच मो पुओ हसुची
स्वामी हे देखु ना मो पुओ ना से रागिची हे तुम्हें मिछरे कहूच मरी जाइछि सी जमा भी मरिनी धनरी हे तू जमा भी काना तो बापा ना मिछ कहूछंती तू कुआड़े मरी जाइछु नहीं नहीं तू जमा भी मरिनी चल रे धन तोते बहुत भोक लगुथिला चल हो मु तते खुआई देबी हाउ नाना गाया गीत बुलाई सुआई देबी वैकुंठ बिहारी नारायण एक तुम्हारा अद्भुत विचार केते दुख देव ए गरीब ब्राह्मण सतरे कौन दुख मो भाग्य लेखा पिलाटी दिनरू दुख परे दुख सही चली केते दुख सहीबी केते दुख सहीबी ठाकुरे कि तुमर अद्भुत विचार एते दुख देल जे तुम मन शांति हलानी शेषरे तमे मो कोला छुआटाकू मुठारू नहीं गल मो कोला छुआटाकू मु पारुनी मु सही पारुनी ठाकुरे सही पारुनी मो भाग्य रे एते दुख देइछ ए आके ए आखे कांदनी लुह जारू प्रतिटी मुहूर्त एठी भाग्य शांति तो लुह बदलरे छड़ी पड़ेला प्रतिटी मुहूर्त भाग्य शांति तो लुह बदलरे छड़ी पड़ेला विश्वास कोइला भरोसा करी हुएला विश्वास कोइला भरोसा करी हुएला जीवन साथे बाजी आँखी का तूने लोह झलसी आँखी का तूने लोह झलसी आँखी का तूने लोह झलसी